तब का हाल बा भैया लोगिन, तनी एक नजर देख ली लो, ओकरा बाद हम फिर बात करतनी, ठीक बा। गोहरेला न पूछो बड़ा भय भइल बा, मरदा से हमरा इहे तय भइल बा कि जहिया जे छोड़ दी है छुआ दुनु टंका सखी लंगड़ा भातार के भेज दे श्रीलंका सखी, लंगड़ा भातार के भेज दे श्रीलंका सखी। नमस्कार, प्रणाम। आज हम बात करे वाला बानी अश्लील के खिलाफ। जैसे कि अश्लील गाना गावे वाला में से एक और कलाकार बारन जेकर नाम हटे अवधेश प्रेमी। अवधेश प्रेमी बारन जौन की अश्लील गाना गावेला ना। सबसे ज़्यादा अश्लील गाना गाने वाला यही है भोंसरी वाला। सबसे ज़्यादा अश्लील गाना यही गाता है अवधेश प्रेमी। इसका कोई भी गाना आप उठा के देख लीजिए, अश्लील के सिवा सामाजिक गाना नहीं मिल सकता इसका। यही है भोंसरी वाला अश्लील गाना गाने वाला, सबसे ज़्यादा यही गाना गाता है। तो आज हम बात करें इनकरा ऊपर, अवधेश प्रेमी के ऊपर। हमारा लगा था भाई लोग कि अवधेश प्रेमी के घरे बेटी बहन नहीं की सन, इनकर बहन लो नहीं के, ठीक बा। इनकर बेटी लो ना होखी, यही से ये इतना अश्लील गाना गावेलन, ठीक बा। तो हम इतने कहें जे ये सारे अश्लील गाना गावल तू बंद कर सरऊ। तारा के बीच रास्ता में कहीं पकड़ के 2-4 लात कस दिया न, कोनो दोष नहीं के पीटे वाला के, बुझा गइल। ये से कि तू सारे इतना खराब गाना गावे लो कि जाना के कोनो हद नहीं के रे सरवा, बुझलिस। तोरो घरे बेटी बहन बारी सन, हमनियों के घरे बारी सन, सबके घरे बारी सन। आ तनी सन के घटिया गाना के वजह से न बिहार इतना बदनाम हो चुकल बा कि का बतावल जा यार। अगर कुछ करे के बा तो बिहार खातिर कुछ अच्छा करसन, ठीक बा। कुछ अच्छा करे के प्रयास करसन बिहार खातिर, अपना इंडस्ट्री के बचावे के प्रयास करसन। तनी सन के पैसा कमाए के चक्कर में न बिहार के बर्बाद करता सन, पैसा कमाए के चक्कर में, बुझला सन। तो अश्लील गाना गावल बंद करसन, ठीक बा। आ सामाजिक गाना गावसन, ना तो अश्लील गाना तनी के गईबसन आ हम यहीं तिया अब तनी सन के रे लेब, पूरा जबरदस्त तरीका से अब रेलाई होखी तनी के, ठीक बा। अब गावा से कितना तनी के गावा तरसन। हमरा मालूम बाटे कि हम अश्लील के खिलाफ आवाज़ उठावत तनी तो हमरा ऊपर बहुत लोग कमेंट करी गलत गलत और कार्रवाई करे के कोशिश करी, पर उससे कोनो बात नहीं है, कोनो फर्क पड़े वाला नहीं है। एक बार सोच लियो लो भाई लोग, सबके घर बेटी बहन बारी सन, हमरो घरे बारी सन, ठीक बा। ये जितना बारा सन घटिया कलाकार इस तरह गाना गावे वाला अश्लील, इस सबके बेटी बहन के नाम धके गाना गावेला सन। एकनी के घरे बेटी बहन ना होखी तबे न दूसरा के बेटी बहन के नाम धके गाना गावेला सन। एकनी के घटिया गाना के वजह से बिहार के लड़कियां स्कूल जाना छोड़ दी है, कोचिंग जाना छोड़ दी। दिन पर दिन बलात्कार बढ़ रहा है, रेप हो रहा है। इसके लिए कौन है दोषी, कौन आवाज़ उठाएगा इसके लिए। भोजपुरी में अश्लील बंद होनी चाहिए और पूर्ण रूप से बंद होनी चाहिए, ठीक है। नहीं तो अब ज़बरदस्त तरीका से रेलेंगे। इनका गाना सुने हैं अवधेश प्रेमी का, लंगड़ा भातार के भेज देम श्रीलंका रे सखी। अब इसका भातार भी है, जो इसका भातार भी है और इसका भातार लंगड़ भी हो गया है। अब ये अपने भातार को श्रीलंका भेज रहा है। का बिहार में इलाज नहीं होता है का विकलांग लोगों का? बिहारों में इलाज हो खेला, ठीक बा। अरे सारे गावे के बाद निमन गाना गाव, बुझा गइल। हई अश्लील गाना गावल बंद कर तू सरौ, ना तो अब तहार जबरदस्त तरीका से रेलाई होखी। जौन उखाड़े के होई तौन उखाड़ लिह।
चलो ठीक बाटे। बाकी हमार प्रयास कैसन लगल भैया लोगिन, रउआ लोगिन कमेंट करके जरूर बताएं। ऐसा ही अश्लील गाना गावे वाले कलाकार के रिलाई वीडियो देखे खातिर हमारा चैनल के सब्सक्राइब करी और दोस्तों के साथ शेयर करी।